संगवारी हो, आप मन कभू ना कभू ट्रेन में सफर करे होहा। ट्रेन में आमतौर पे TTE मतलब टिकट एग्जामिनर हर टिकट के जांच करत देखे जाथे। फेर टिकट नहीं हो पर ओहर यात्री मन ला जुर्माना भी वसूलथे। कई बार कुछ शातिर ठग TTE के तरह ड्रेस पहिन के लोगन से पैसा वसूलते भी पकड़े गए हावे। रविवार के ठीक अइसने होए हे। सारनाथ एक्सप्रेस म यात्री मन के सतर्कता के चलते अइसने ही एक फर्जी TTE ला पकड़े गए हे। प्राप्त जानकारी के अनुसार सारनाथ एक्सप्रेस के स्लीपर कोच M1, M2, S1 अउ S2 म एक युवक ह टिकट चेक करत रहिस हे। यात्री मन ओकर गतिविधि ऊपर शक करिन, फेर ओला ओकर व्यवहार भी असामान्य लगिस अउ TTE के ड्रेस के जगह सिर्फ काला कोट पहिने हुए रहिस हे। एक यात्री ह तुरंत ओला दूसर कोच के असली TTE के ला एक खबर दिहिस, जेकर से असली TTE हर युवक ले पूछताछ करिस, त वह नशा म धुत रहिस हे अउ खुद ला TTE बताए के कोशिश करत रहिस हे। असली TTE ह तुरंत ट्रेन स्टाफ अउ सुरक्षा बल ला सूचित करिस, फेर ओला गिरफ्तार कर लिए गइस। ओकर पहचान हामिद हुसैन पिता अहमद हुसैन के रूप म होइस हावे, जेहर जलेबी चौक, भिलाई पावर हाउस के निवासी आय। जांच में सामने आइस हे कि ओहा काला कोट म फर्जी TTE बन के यात्री मन ले पैसा वसूलत रहिस हे। त संगवारी हो, आप मन भी कहीं अगर सफर करत हो, तो अइसना नकली TTE मन से सावधान रहो अउ सुरक्षित सफर करो।